बदीन जे कराची रोड तां झंग मां अणॼातल शख़्स जो लाश ठाहियो आहे। पुलिस चवण आहे त लाश कुझु ॾींहं पुराणो आहे, सुञाणप नाहे थी सघी। पुलिस मौजूदु फोतीअ जे कंध में रसी ॿधल आहे। मामले जी जांच कई पई वञे। बदीन जे कराची रोड तां झंग मां अणॼातल शख़्स जो लाश ठाहियो आहे। पुलिस चवण आहे त लाश कुझु ॾींहं पुराणो आहे, सुञाणप नाहे थी सघी। बदीन जे कराची रोड तां झंग मां अणॼातल शख़्स जो लाश ठाहियो आहे। पुलिस चवण आहे त लाश कुझु ॾींहं पुराणो आहे, सुञाणप नाहे थी सघी। तफ़सील मालूम कंदासीं अब्दुल शकूर मेमण खां। जी शकूर, आगाह कजो। कराची रोड ते हैदर सिटी लॻे हिकु नौजवान नामालूम शख़्स जो लाश ठाहियो आहे। लाश जेको पसकरदाई जे माण्हू ॾिठो ऐं पुलिस खे इतला कयो। पुलिस वाक़े वारे हंधि पहुची उनजी जांच कई आहे। उन बैदि लाश जेको आहे सो पुलिस ईडी जे वर्करनि ज़रिए, कारकुननि ज़रिए लाश खणाए जेका आहे सा इंडस्ट्रियल अस्पताल पोस्टमार्टम लाइ मुंतक़िल कयो आहे। पुलिस मूजिबि लाश कुझु ॾींहुं पुराणो चयो वञे थो, जेको जंहिंमें बदबू थी वई आहे। जॾहिं त ॿिए तरफ़ पुलिस जो इहो बि चवणु आहे त लाश जे ॻिचीअ में हिकु रसी जेका आहे सा बि ॿधल ॾिठी वई आहे। जेको लॻे थो त मुबैना ख़ुदकशी करण जो ड्रामो रचायो वियो आहे, छाकाणि त जंहिं वण में रसी ॿधल हुई उहो वण ई जेको आहे सो हिकिड़ी टारी मिसल हिकिड़ो नंढो वण बूटो आहे जंहिंमें पियल हुई। तंहिं करे पुलिस वधीक जांच करे रही आहे, जॾहिं त लाश इंडस्ट्रियल अस्पताल पोस्टमार्टम लाइ मुंतक़िल कयल आहे। जी।